निग्घा स्वागत ऐ। स्वागत ऐ जेह्ड़े अज्ज दे इस कार्यक्रम च हिस्सा लै करदे न, डाक्टर अरविंद रैना जी, श्रीमती प्रोमिला मन्हास जी, श्रीमती विजया ठाकुर जी, श्री सुशील जम्वाल जी, श्री राजेंद्र सिंह राजू जी, डाक्टर चंचल भसीन जी, और साढ़े कन्नै गै जुड़े दे न, वैसे इसलै लब्भा दे निं हैन, श्री पवन वर्मा जी। तुं'दा सारें दा बड़ा निग्घा स्वागत, कन्नै गै सारें दा स्वागत जेह्ड़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, जेह्ड़े इस कार्यक्रम गी सुना करदे न, और जिनें अग्गें बी इस कार्यक्रम गी सुनना ऐ और इस कार्यक्रम गी दिक्खना ऐ। जि'यां तुस जानदे ओ, अज्ज दा कार्यक्रम इक कार्यक्रमें दे सिलसिले दी इक कड़ी ऐ। एह् सिलसिला असें शुरू कीता ऐ कुछ देर दा डोगरी संस्था पासेआ, कि जेह्ड़े साढ़े पराने मुंढले क्हानीकार ते मुंढले जेह्ड़े होए न साढ़े शायर लोक, उं'दी कविताएं गी अस इक बारी परतियै सुनचै, उं'दी क्हानियें गी इक बारी परतियै सुनचै और दिखचै कि उ'नें किस किस्म दियां क्हानियां लिखियां, किस किस्म दियां कविता लिखियां, और ओह् कैसा समां हा जेल्लै उ'नें सब कुछ कीता और कैसा उ'नें मंजर बन्ने दा हा उस बेल्लै। तो अज्ज दा जेह्ड़ा साढ़ा कार्यक्रम ऐ, अज्ज अस तुसेंगी डोगरी दे कुछ मुंढले शायरें दियां कविता सना करने आं, और ओह्दे बिच ऐसे शायर न जि'यां प्रोफेसर रामनाथ शास्त्री, श्री परमानंद अलमस्त, श्री केहरि सिंह मधुकर, श्री वेदपाल दीप ते श्री यश शर्मा, इं'दियां कविता सनागे अज्ज अस तुसेंगी। ते एह् कुछ ऐसे शायर न जि'नें आधुनिक डोगरी कविता दा मुंढ रक्खेआ हा। एह् ओह् शायर, ओह् कैसी शायरी करदे हे, अज्ज अस सुनगे। और जेह्ड़े इं'दी शायरी असेंगी सना करदे न, ओह् अज्ज दे जमाने दे मन्ने परमन्ने दे शायर न। उं'दे च न श्री सुशील बेगाना, श्रीमती प्रोमिला मन्हास, डाक्टर अरविंद रैना, श्रीमती विजया ठाकुर, ते जेह्ड़े अज्ज दे इस कार्यक्रम दा संचालन बी करा करदे न, राजेश्वर सिंह राजू होर, ओह् बी इक मन्ने परमन्ने दे कवि न, हिंदी दे कवि बी हैन ते डोगरी दे कवि बी हैन, होर बी बड़ा कुछ न ओह्। तो ओह्दे बारे च बी में थोह्ड़े चिरै च गल्ल करना। तो एह् इक परानी जेह्ड़ी साढ़ी कविता लिखी गेई, क्हानी लिखी गेई, ओह् इक बारी परतियै लोकें तक पजाने दी जरूरत ऐ, उ'नेंगी चेता करवाने दी जरूरत ऐ कि साढ़ा जेह्ड़ा लिटरेचर ऐ, साढ़ा जेह्ड़ा साहित्य ऐ, ओह् किन्ना अमीर ऐ, ओह् किन्ना एनरिच्ड ऐ, और असेंगी ओह्दे पर गौह् होना चाहिदा, असेंगी गमान होना चाहिदा कि साढ़े कोल डोगरी च शुरुआत डोगरी दी इन्ने उत्कृष्ट श्रेणी दे, किस्म दे लिटरेचर कन्नै होई ही। दूआ, अस चाह्न्ने आं कि जेह्ड़ी अज्ज दी पीढ़ी ऐ, ओह् बी इ'नें कार्यक्रमें गी सुनै और दिक्खै कि डोगरी च कैसा कुछ लिखेआ गेआ हा, डोगरी च कैसा साहित्य रचेआ गेआ हा, और ऐसा साहित्य जेह्ड़ा दुनिया दे कुसै बी साहित्य दे मकाबले च रक्खेआ जाई सकदा ऐ। गल्लां करने दी कोई खास एह्दे जरूरत निं ऐ, हुनै तुसें सुनी लैना कि केह् साहित्य हा ओह्, कैसा लिखदे हे ओह् लोक। तो अज्ज दा इस कार्यक्रम च में इक बारी परतियै तुसें आखेआ ऐ कि बहुमुखी प्रतिभा दे मालक न और एह् बड़े अच्छे कवि, बड़े अच्छे क्हानीकार, हिंदी, डोगरी दोनें च लिखदे न। उसदे अलावा स्तंभ लिखदे न न्यूज़पेपर्स दे बिच, ड्रामे च कम्म करदे न, रेडियो च कम्म करदे न। तुस कला दे कुसै क्षेत्र दा नांऽ लैओ, हर जगह इं'दा नांऽ तुसेंगी लब्भग। अजकल पेंटिंग बी करदे न बड़ी खूबसूरत। तो राजेश्वर जी, हुन मंच दी बागडोर तुं'दे हवालै ते अग्गें दा कार्यक्रम तुसें चलाना। शुक्रिया प्रोफेसर ललित मगोत्रा जी। कार्यक्रम दी शुरुआत करने आं प्रोफेसर रामनाथ शास्त्री हुंदी कविता कन्नै। रामनाथ शास्त्री हुंदे बारे च किश बी गलाना कोई सौखा कम्म निं ऐ, की जे साहित्य दी हर विधा च उ'नें सुद्धा कम्म कीता। फ्ही बी इक शब्द ऐसा ऐ जो साढ़ा कम्म सखल्ला करी सकदा ऐ, भीष्म पितामह। डोगरी साहित्य च उ'नेंगी भीष्म पितामह आखेआ जंदा। प्रोफेसर रामनाथ शास्त्री। आओ इं'दी कविता सुनचै ते सनाने आह्ले न खूबसूरत गजल लखारी ते उस्सै अंदाज च पढ़ने आह्ले सुशील बेगाना। तखल्लस बेगाना ऐ, लेकिन अपने गै न। गजल कन्नै खास कर नेड़मा सरबंध रख। में सादा देआ करना सुशील बेगाना होरें। शुक्रिया राजेश्वर जी। में बड़ा किश आखना चांह्दा हा शास्त्री जी दे बारे च, की के में अज्ज थोह्ड़ा जल्दी च आं ते कुतै जाना ऐ में, तो मती गल्ल निं में करङ। में चाह्न्नां कि उं'दी रचना जेह्ड़ी ऐ, असें तुसें गी राजेश्वर जी, समझने जां सोचने दी जरूरत नेईं ऐ। ओह् जो उं'दा किरदार हा, जो उं'दा व्यक्तित्व हा, उं'दियें रचनाएं च बी हा ते उं'दे किरदार च बी हा। तुस इक गजल दिक्खो उं'दी, "बस नांऽ तेरा जपदा रवां, बस नांऽ तेरा जपदा रवां, एह् मिगी मंजूर नेईं।" बस एह् मिसरा दिक्खेओ, "बस नांऽ तेरा जपदा रवां, एह् मिगी मंजूर नेईं, धूनी रवां बैठा रवां, एह् मिगी मंजूर नेईं।" मंजूर। वाह, वाह, क्या बात। दा मतलब ऐ, अपने आप च दसदा ऐ शास्त्री जी दे व्यक्तित्व गी। "बस नांऽ तेरा जपदा रवां, एह् मिगी मंजूर नेईं, धूनी रवां बैठा रवां, एह् मिगी मंजूर नेईं।" ते ओह् शेर दिक्खना, "तूं मेरे जीवन च आए, नित नमां सुखना बने।" तूं मेरे जीवन च आए। तूं मेरे जीवन च आए, नित नमां सुखना बनी, ताबीर में पुछदा फिरां। दिक्खना, एह् जेह्ड़ा, मतलब, टैक्नीकली, तकनीक कन्नै बी तुस इसी इस्तेमाल कर दिक्खेओ कि "तूं मेरे जीवन च आवें, नित नमां सुखना बनी, तस्वीर मेरी ना, तस्वीर में पुछदा फिरां, एह् मिगी मंजूर नेईं।" और एक खूबसूरत शेर के, "बस चूरियां खंदा चलां, एह् मिगी मन करै उड्डने गी तां बी धरती पर बज्झा रवां। मन करै उड्डने गी तां बी धरती पर बज्झा रवां। बस चूरियां खंदा चलां, एह् मिगी मंजूर नेईं। जो तूं आखें सब सुनां, जो तूं आखें सब सुनां, समझां बी नेईं, सोचां बी नेईं।" एह् दिक्खेओ किन्ना अच्छा मिसरा ऐ। "जो तूं आखें सब सुनां, समझां बो नेईं, सोचां बी नेईं। वाह। बस हां गै हां करदा चलां, एह् मिगी मन।" क्या बात। अच्छा। बहुत अच्छा। बहुत अच्छा, बहुत अच्छा। खूबसूरत शेर ऐ। "बस जो तूं आखें सब सुनां, समझां बा नेईं, सोचां बी नेईं, बस हां गै हां करदा चलां, एह् मिगी मंजूर नेईं। बेरुखी दऊं नजर तेरी दबरै जां चीर दै। बेरुखी दो नजर तेरी दबरै जां झील ऐ, तरदा रवां, डुबदा रवां।" बस इत्थें गै शेर खत्म होई जंदा। "बेरुखी दी नजर तेरी डबरै जां झील ऐ, तरदा रवां, डुबदा रवां, एह् मिगी मंजूर।" और "नरगस उसी मिथदा चलां, एह् मिगी मंजूर नेईं। तेरी इक्कल सौखियें दा गोह तुगी सो होग पर।" शेर दा मतलब दिक्खना। हेलो। तेरी इक्कल सौखियें दा, गो तुगी जरूर। हेलो। म्यूट होई गेदा। हेलो। म्यूट होई गेआ, म्यूट होई गेदा। म्यूट होई गेदा। अच्छा। ओहो। हेलो, आवाज आ दी सर? जी, खराब होई गेआ लगदा इंदा सिस्टम। इक पढ़ेआ इ'नें, नरगिस। राजेश्वर जी। हां जी सर। हां, इ'यां करने आं फिर। एह् शास्त्री हुंदी इक गजल मेरे कोल ऐ। पढ़ो। हैं? जी सर, तुस हां, ठीक ऐ। उसी में पढ़ी दिन्ना, ताकि जरा लोकें गी पता लग्गी जा। उं'दा कैमरा खराब होई गेआ लगदा। तो सुनो जी शास्त्री जी दी गजल इक। अच्छा। ध्यान कन्नै सुनो। मेरी जुस्तजू गै रियाज ऐ, मेरी जिंदगी गै ब्याज ऐ। ब्याज ऐ। मेरी जुस्तजू गै रियाज ऐ, मेरी जिंदगी गै ब्याज ऐ। मेरे कोल कोई बी साज नेईं, मेरा इश्क गै मेरा साज ऐ। साज ऐ। बहुत सुंदर। मेरी जुस्तजू गै रियाज ऐ, मेरी जिंदगी गै ब्याज ऐ। मेरे कोल कोई बी साज नेईं, मेरा इश्क गै मेरा साज ऐ। कैसी उम्र मिनदे ओ सालें च, कैसी उम्र मिनदे ओ सालें च, एह् ब'रें दा नेईं हून स्हाब ऐ। एह्दा माप ऐ नेकी बदी, ना एह् मुख्तसर ना दराज ऐ। बहुत अच्छा। चिड़ियें दा चुंबा ऐ जिंदगी, चिड़ियें दा चुंबा ऐ जिंदगी, खुशियें गमें दी एह् चूग ऐ। धरती ऐ अंगन रौनकां, एह् मौत उड़दा बाज ऐ। क्या बात। चिड़ियें दा चुंबा ऐ जिंदगी, खुशियें गमें दी चूग ऐ। धरती ऐ अंगन रौनकां, एह् मौत उड़दा बाज ऐ। कोई राज नेईं ऐ जिंदगी, कोई राज नेईं ऐ जिंदगी, पर जिंदगी दा राज ऐ। क्या बात। सुनो, कोई राज नेईं ऐ जिंदगी, पर जिंदगी दा राज ऐ। ओह् बड़ बजा बजदा नेईं, ओह् बड़ बजा बजदा नेईं, एह् हुनरमंदें दा साज ऐ। वाह, वाह, क्या बात है। कोई राज नेईं ऐ जिंदगी, पर जिंदगी दा राज ऐ। ओह् बड़ बजा बजदा नेईं, एह् हुनरमंदें दा साज ऐ। एह् मेरे कोल उं'दी गजल पेदी ही, में आखेआ चलो ओह् उं'दा बंद होई गेआ कैमरा, ते में पढ़ियै ते एह् तुसेंगी सनाई दिन्ना। तो राजेश्वर जी, हून तुस अग्गें चलाई सकदे ओ कार्यक्रम। अगले कवि न साढ़े यश शर्मा होर, डोगरी दे सुप्रसिद्ध गीतकार। ऐसे गीत लिखे जे मनै गी छूही जंदे न, तां गै ते इ'नेंगी डोगरी गीतें दा राजकुमार बी आखेआ जंदा ऐ। ते इं'दी कवितें गी सुना करदियां न विजया ठाकुर, जो अपनी रचनाएं गी म्हेशां गै गाइयै पेश करना पसंद करदियां न। हून यश शर्मा हुंदी कविता सनांदियां न जां गीत, आओ दिखचै ते कन्नै सुनचै। में साद्दा देआ करना श्रीमती विजया ठाकुर होर। बहुत बहुत धन्यवाद, राजेश्वर सिंह राजू जी। में उ'नेंगी पिता जी आखदी ही, ओह् मेरा बड़ा अज्ज सौभाग्य ऐ कि उं'दियां गै रचनाएं पढ़ने दा मिगी मौका मिलेआ। उं'दे गै में शब्दें च शुरुआत करनी कि मिलन बछोड़े पक्खरुएं जन, डाली डाली बौंह्दे न। मिलन बछोड़े पक्खरुएं जन, डाली डाली बौंह्दे न। एह् मौसम न बेअतवारे, औंदे जंदे रौंह्दे न। वाह, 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 क्या बात। उं'दा इक गीत ऐ जेह्ड़ा कि में बचपन च सुनदी ही, मी निं हा पता उसदे रचेता ओह् न। ते बड़ा गांदी ही, ते फिर उ'नें सनाया, में आखदे कोह्दा लिखे दा? में पता निं, आखदे मेरा गै। ते कोई बदली गासा छाई, जि'यां राजू ने आखेआ, में थोह्ड़ा इक बंद ओह्दा सनां कि उं'दी कविता ऐ इक बूंद त्रेलू दी, में अज्ज ओह् पढ़ना चाह्ङ इस मंच च। हां, गीत प्रस्तुत करनी आं कि कोई बदली गासै छाई, रामा नेईं बरदी। बरदी। वाह, वाह। कोई बदली गासै छाई, रामा नेईं ब'रदी। कु'न जाने केह् दर्द बछोड़े, कोह्दी ऐ भरमाई, रामा नेईं ब'रदी। वाह, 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 वाह। एह्दा बंद दिक्खेओ। तुसें यश हुंदा चेता करवाई ओड़ेआ पूरा। ना कूंदी ना दर्द सनांदी, ना गै नजरां चुकदी। वाह, वाह। ना कूंदी ना दर्द सनांदी, ना गै नजरां चुकदी। दूरें गेदी सोचें पेदी, किज चलदी फ्ही रुकदी। सिकल दपैह्री गी कु'न जोगी, संझां गेआ बनाई। क्या बात है। रामा नेईं ब'रदी। वाह, वाह। रामा नेईं ब'रदी। जी, बंद दिक्खेओ कि बर मोइये बर किज तां होला, पार मनै दा होई जा। वाह, वाह। बर मोइये बर किज तां होला, पार मनै दा होई जा। किज तां चैन थ्होऐ खुस्से दा, किज तां दर्द बंडोई जा। अपने हत्थें आपूं गै तूं कैह्ली चिखा बनाई। वाह, वाह। रामा नेईं ब'रदी, रामा नेईं ब'रदी। इक होर गीत ऐ इं'दा, में इक बंद सनाइयै फिर तुसें बूंद तेरे दुद्ध सनानी आं। ओह् बी में बहुत गांदी ही, मिगी निं पता उं'दा ऐ। ते बहुत सुंदर, मिगी बड़ा पसंद ऐ ओह्। इक छप्पी छप्पी दी दुआसी ऐ उस गीत च कि तुगी तुपदे पैरें छालड़े पेई गे, कदूं मिलना मेरे राम, मतियां दुआसियां ओ। घर प्योकड़े जी नेईं लगदा, सौह्रिये मिगी नेईं सद्देआ। कि'यां असां फिरी मुड़ियै मिलना, तूं मी ते किश नेईं दस्सेआ, तूं मी ते किश नेईं दस्सेआ। मन बतोए दा, बावरा होए दा, रटदा ऐ तेरा नांऽ, मतियां दुआसियां ओ। वाह। बहुत बहुत शुक्रिया। में हून बूंद त्रेलू दी, जेह्ड़ी कि इक बड़ी खूबसूरत लंबी कविता इं'दी, ते में किश बंद पढ़नी आं ओह्दे। एह् फुल्लें दी छेजा पर सौंदी, कंडें पर अत्थरू जन न्हौंदी, सूरज दी पैह्ली किरणें दा जादू केह् चलदा, अपने आपै च न्हीर होंदी बूंद त्रेलू दी। वाह। और इक झमाका अक्खी दा ऐ, इक सुआका दिये दा ऐ, पल दो पल दी जिंदड़ी दा बी केह् भरभासा ऐ, इक फनाका ब्हाऊ दा ऐ बूंद त्रेलू दी। ते जदूं कुतै बी नजरी औंदी, पल दो पल जीवन समझांदी, हस्सियै कट्टी लै भावें रोंदे नैन ब्याहे, लक्ख टके दी गल्ल सनांदी बूंद त्रेलू दी। वाह। कलियें दे मुखड़े पर सजदी, छूह्न लगो तां थर थर कंबदी, एह्दा ते सुख चैन स्हारा सजरा सूरज गै। ओह्दे नै जींदी ते मरदी, ओह्दे नै जींदी ते मरदी बूंद त्रेलू दी। बड़ा सुंदर मुखड़ा। कलियें दे मुखड़े पर सजदी, छूह्न लगो तां थर थर कंबदी, एह्दा ते सुख चैन स्हारा सजरा सूरज ऐ, ओह्दे नै जींदी ते मरदी बूंद त्रेलू दी। वाह। फिर इक्कै थाह्र कदें निं बसदी, ना गै भेत मनै दा दसदी। कुत्थों दा आई ते इसने जाना ऐ कुत्थै, पुच्छो ते मरी जाना हसदी, बूंद त्रेलू दी। इक सूरज दी प्रेम दीवानी, जुगें जुगें दी कत्थ पुरानी, हिरखै दी बत्ता पर चलदे मेले नेईं होंदे, लोऽ होंदे गै संभी जानी, बूंद त्रेलू दी। बहुत सुंदर ऐ। इक सूरज दी प्रेम दीवानी, जुगें जुगें दी कत्थ पुरानी, हिरखै दी बत्ता पर चलदे मेले नेईं होंदे, लोऽ होंदे गै संभी जानी, बूंद त्रेलू दी। कोई आखै बैतल खशबो ऐ, कोई आखै तारें दी लोऽ ऐ, अपनी अपनी सोच समझ अपने अंदाजे न। कोई आखै बैतल खशबो ऐ, कोई आखै तारें दी लोऽ ऐ, अपनी अपनी सोच समझ अपने अंदाजे न। में आखां बस ओह् ही ओह् ऐ, बूंद त्रेलू दी। में आखां बस ओह् ही ओह् ऐ, बूंद त्रेलू। बहुत सुंदर। अड़ेओ कुदरत दी पाली ऐ, कोई भ्यागा दी लाली ऐ, गोरी ते कुंगली अत कोमल अनविद्धा मोती। अड़ेओ कुदरत दी पाली ऐ, कोई भ्यागा दी लाली ऐ, गोरी ते कुंगली अत कोमल अनविद्धा मोती। सूरज ने रंगे ढाली ऐ, बूंद त्रेलू दी। मैह्ल मनारे राने राजे, उच्चे ओह्दे मान मलाजे, खाल्ली हत्थ सिकंदर आया, खाल्ली हत्थ गेआ। फील प्यादे बाजे गाजे, बूंद त्रेलू दी। और कोई गवालन सेही होंदी ऐ, सुखिया मालन सेही होंदी ऐ। कोई गवालन सेही होंदी ऐ, सुखिया मालन सेही होंदी ऐ। नीन नराते तविया जांदे स्हेलड़ियें दे कन्नै, मिगी पचैलन सेही होंदी ऐ, बूंद त्रेलू दी। बहुत सुंदर। कोई गवालन सेही होंदी ऐ, सुखिया मालन सेही होंदी ऐ। न्हौन नराते तविया जंदे स्हेलड़ियें दे कन्नै, मिगी पचैलन सेही होंदी ऐ, बूंद त्रेलू दी। मिगी पचैलन सेही होंदी ऐ, बूंद त्रेलू दी। मेरे ख्याल बड़ी लंबी कविता ऐ, पढ़ना ते सारा प्रोग्राम मुक्की जाना इस च। बहुत बहुत शुक्रिया सर। शुक्रिया विजया जी, बड़ा बड़ा शुक्रिया। साढ़े अगले कवि न परमानंद अलमस्त, इक ऐसे कवि जिनें डोगरी भाशा च ऐसी कवितां लिखियां जिनें डोगरी साहित्य गी जन जन तक पजाया। आखेआ जंदा ऐ कि जिस बेल्लै बी कुसै मुशायरे च ओह् कविता बोलदे होंदे हे ते आपूं गै मस्त होइयै नच्चना शुरू करी ओड़दे हे। इस्सै आस्तै उ'नेंगी डोगरी भाशा दा कबीर बी आखेआ जंदा। ते उं'दी कविता पढ़ियै सुना करदे न प्रोफेसर ललित मगोत्रा होर, जो कुसै बी परिचे दे मोहताज निं ऐ। कविता उं'दे शा बेहतर कु'न पढ़नी? बेहतरीन कवि, बेहतरीन अदायगी, प्रोफेसर ललित मगोत्रा होर। में उ'नेंगी सादा दिन्ना। शुक्रिया राजेश्वर जी। तुसें बिल्कुल ठीक आखेआ, ओह् डोगरी दे कबीर गै आखे जंदे हे और कविता करदे करदे अपनी मस्ती च नचदे बी ऐ हे। एह् बी गल्ल ठीक ऐ बिल्कुल। तां गै नांऽ पेआ अलमस्त। हां जी, इस्सै लेई उं'दा नांऽ बी अलमस्त हा। और उं'दी कविता च इक सूफियाना रंग बी ऐ हा। में हर कविता च ते नेईं, लेकिन कुतै ना कुतै झलकी आंदा हा। में तुसेंगी उं'दियां दो कविता सनाना। पैह्ली कविता ऐ मनै दा पटारू। मनै दा पटारू। मनै दा पटारू दस्सां कि'यां खोह्ल्ली खोह्ल्लियै। मनै दा पटारू दस्सां कि'यां खोह्ल्ली खोह्ल्लियै, भुम्मनू गै उड्डरदे न रुंबलू फरोलियै। वाह, वाह। रुंबलू इक जंगली फ्रूट होंदा ऐ, जंगली, एह् जि'यां साढ़ियां गुल्लां होंदियां ना, बोड़ बड़ा दियां, जां जिसी फिग्स आखदे न, वाइल्ड, ते उ'नेंगी केई बारी तुस खोलो, दिक्खो, उं'दे चा बी भुम्मनू निकलदे न। मनै दा पटारू दस्सां कि'यां खोह्ल्ली खोह्ल्लियै, भुम्मनू गै उड्डरदे न रुंबलू फरोलियै। मतें गी गलाया, कोई सुनदा सनांदा नेईं। मतें गी गलाया, कोई सुनदा सनांदा नेईं। सुनी लैंदा जेह्ड़ा, ओह् बी मन चित्त लांदा नेईं। सुनी लैंदा जेह्ड़ा, ओह् बी मन चित्त लांदा नेईं। ओह् बी नेईं बने जिंदे पिच्छे जिंद रोली ऐ। भुम्मनू गै उड्डरदे न रुंबलू फरोली ऐ। डिग्गें गी, ढें गी कोई निं ठुआलदा। डिग्गें गी, ढें गी कोई निं ठुआलदा। ढठदिया कंधा गी हर कोई लताड़दा। ढठदिया कंधा गी हर कोई लताड़दा। एकें चाले दिक्खी दिक्खी काया गेई डोली ऐ, घुम्मनू गै उड्डरदे न रुंबलू फरोलियै। बहुत खूब। सुनेओ एह्, सुनेओ, एह् मुहावरा ऐ। अन्ने अग्गे, में बगैर पढ़े दे बोला ना जे, अन्ने अग्गे नच्चना ते बोलें अग्गे गाना नेईं। अन्ने अग्गे नच्चना ते बोलें अग्गे गाना नेईं, जने खने अग्गे दुख अपना सनाना नेईं। अन्ने अग्गे नच्चना ते बोलें अग्गे गाना नेईं, जने खने अग्गे दुख अपना सनाना नेईं। नफा नेईं होंदा पानी लेतरा च डोलियै। आहा। वाह, वाह, वाह। क्या बात, क्या बात है। बहुत खूब। हीरे मोतियें दा मुल्ल जौहरी गै जानदे। हीरे मोतियें दा मुल्ल जौहरी गै जानदे। गुणियें दे गुणा गी गुणी गै पछानदे। गुणियें दे गुणा गी गुणी गै पछानदे। लालें दी केह् कदर, लालें दी केह् कदर, जेह्ड़े साग बेचन तोलियै। जेह्ड़े साग तोलियै बेचदे न, उ'नें लाल जौहरें दा केह् मतलब ऐ? घुम्मनू गै उड्डरदे न रुंबलू फरोलियै। अ'ऊं सिद्धी सादी लुत्त कुत्तियां निं भाखियां। अ'ऊं सिद्धी सादी लुत्त कुत्तियां निं भाखियां। हां, चन्नै लुट्टी लेआ मिगी दस्सियै चलाकियां। मन मोही लेआ, मन मोही लैता मिट्ठे बोल बोलियै। घुम्मनू गै उड्डरदे न रुंबलू फरोलियै। अलमस्ता, हून दिक्खो, आई गेई एह्दे च ओह्की रंगत दूई। अलमस्ता मस्तानेआ, पड़दा गुहाड़ नेईं। अलमस्ता मस्तानेआ, पड़दा गुहाड़ नेईं। बिना सच्चे मालका दे कोई सच्चा यार नेईं। बिना सच्चे मालका दे कोई सच्चा यार नेईं। स्वार्थी ऐ जग सारा, ठग्गें दी गै टोली ऐ। घुम्मनू गै उड्डरदे न रुंबलू फरोली। एह् उं'दी पैह्ली कविता जी। ते दूई कविता तुसें में सनाना ऐ, एह् बी मी बहुत पसंद जे उं'दी कविता साकी। दिक्खो कुत्थूं शुरू होंदी ऐ, कैसा लगदा ऐ कि कैह्दे बारे च कविता ऐ, ते बाद च दिक्खो कुत्थै चली जंदी कविता। मिगी होर भला, मिगी होर भला, मिगी होर भला, मिगी होर भला साकी। मिगी होर भला, मिगी होर भला, मिगी होर भला साकी। कर बोतल पर बोतल खाली, नेईं बूंद बचै ना बचा साकी। तू भरी भरी प्याले रखदा चल, मिगी टोई टोई दसदा चल। अ'ऊं अक्खी मीटी पींदा जाऊं, अ'ऊं उज्जड़ां ते तू बसदा चल। मिगी होर भला, मिगी होर भला। जि'यां माल खुआ दी फिरदी ऐ, जि'यां माल खुआ दी फिरदी ऐ, बस नेहा दौर चला साकी। मिगी होर भला, मिगी होर भला, मिगी होर भला साकी। एह् सुनो कैसा खूबसूरत बंद ऐ। मेरी सुध बुध सारी भुल्ली जा। भुल्ली, मेरा झाका। मेरी सुध बुध सारी भुल्ली जा, मेरा झाका सारा खु'ल्ली जा। कु'न अपना ते कु'न बखला ऐ, एह् लाज शर्म बी चु'ल्ली जा। क्या बात है, बहुत सुंदर। मेरी सुध बुध सारी भुल्ली जा, मेरा झाका सारा खु'ल्ली जा। कु'न अपना ते कु'न बखला ऐ, लाज शर्म बी चु'ल्ली जा। जो चढ़ी दी उतरी, एह् शेर हमेशा चेता रखने आह्ला ऐ। जो चढ़ी दी परती उतरै नेईं, जो चढ़ी दी परती उतरै नेईं, कोई कड्ढ हां नेईं बला साकी। मिगी होर भला, मिगी होर भला, मिगी होर भला साकी। हून सुनो, कैसा मोड़ लैंदी कविता। गो गद्दो ब्राह्मण चूड़ा बी मेरी नजरें इक समान होऐ। गो गद्दन ब्राह्मण चूड़ा बी मेरी नजरें इक समान होऐ। मेरी रीत प्रीत होऐ सांझी, इक नेहा धर्म अमान होऐ। मेरा एका दिन दिन बधदा जा, मोई दुबदा होऐ फना साकी। मिगी होर भला, मिगी होर भला, मिगी होर भला साकी। कोई मारै कुट्टै गाल देऐ, कोई मारै कुट्टै गाल देऐ, अ'ऊं कुसै गी मंदा बिंदा नेईं। मन साफ होऐ शीशे आंगू, चित्ता च बस्सन किंदा नेईं। कोई मारै, कुट्टै, गाल देऐ, अ'ऊं कुसै गी मंदा बिंदा नेईं। मन साफ होऐ शीशे आंगू, चित्तै च बस्सन किंदा नेईं। मन मस्त होऐ, गम गलत होऐ, जे होऐ तेरी रजा साकी, मिगी होर पला, मिगी होर पला, मिगी होर पला साकी। मैखाना मेरा देस मड़ा। दिक्खो, इक मोड़ होर आया। मैखाना मेरा देस मड़ा, मै मेरी देस प्रीति ऐ। एह् सागर, बागर, गागर सब, एह् सुंदर शैल सुनीति ऐ। पैमाना संग स्याने दा, पैमाना केह् ऐ? पैमाना संग स्याने दा, ते साकी आप खुदा साकी, मिगी होर पला, मिगी होर पला, मिगी होर पला साकी। एह् प्याले देस प्रीति दे, जिन पीते पीऐ दिक्खी ले, जो पींदा ऐ ओह् बुझदा ऐ, जिन पीना पीना सिक्खी ले। मस्ता प्रेम, अलमस्ता प्रेम मनुक्खें दा, मरजा दी असल दुआ साकी। अलमस्ता प्रेम मनुक्खें दा, मरजा दी असल दुआ साकी, मिगी होर पला, मिगी होर पला, मिगी होर पला साकी। कर बोतल पर बोतल खाली, नेईं बूंद बचै ना बचा साकी, मिगी होर पला, मिगी होर। बहुत खूबसूरत। शुक्रिया जी। बहुत खूबसूरत। बहुत अच्छा सर। साढ़े अगले कवि न केहरी सिंह मधुकर होर। जिसलै बी उच्च कोटि दे डोगरी कवियें दी गल्ल चलदी ऐ तां फ्ही पैह्ली पंक्ति च जेह्के कवि औंदे न, उं'दे च केहरी सिंह मधुकर हुंदा नांऽ बी औंदा ऐ। अपनी खूबसूरत कवितें दे कन्नै-कन्नै जेह्के उ'नें गीत लिखे दे न, कमाल, केइयें गी प्रेरित कीता ऐ डोगरी च लिखने आस्तै। रोमांटिक गीतें च ते जवाब गै नेईं। फ्ही तखल्लुस बी ते ऐ मधुकर। उं'दी कविता गी सुना करदियां न श्रीमती प्रोमिला मनहास। आवाज सारें दी जानी पंछानी ऐ, रेडियो टैलीविजन दी गल्ल नेईं करा करदा। जिस चाल्ली, जिस शैली कन्नै, जिस अंदाज कन्नै कविता पढ़दियां न, ओह् बी बाकमाल ऐ। सादा देआ करना प्रोमिला मनहास होरें। शुक्रिया, शुक्रिया राजेश्वर जी। केहरी सिंह मधुकर होरें गी मेरा प्रणाम। उं'दी पैह्ली कविता में तुसें गी सना करदी आं, कोल्लू। क्रांतिकारी स्वर एह्दे च मुखर न और शोशक और शोशित दा जेह्ड़ा उस वेले दी व्यवस्था ही, एह् एह्दे च आखने दी गल्ल होंदी ऐ। ओह्दी बड़ी शैल अक्कासी कीती दी ऐ। कविता इस चाल्ली ऐ। चुरमुर चुरमुर कोल्लू चलदा, बलद चलै इक चाल, एह् जरमें दा राही बचारा, केह् म्हीने केह् साल। क्या बात है। जजरी जजरी टोरा टुरदा, गल ठनकै घंगरेल, डंडा खिचदा, बक्खर फिसदा, तां थ्होंदा फ्ही तेल। क्या बात। जोरें जोरें छांटा बजदा, पिंडै लासां पौन, अक्खीं खोपे, सोच गुआची, केह् चेतर केह् सौन। निक्के बड्डे देन दरंडां, तेज करै बिंद टोर, एह् बज्झे दा मजबूरी बिच बत्त निं सुझदी होर। जार करो एह् पैंडा करदा, फ्ही उ'ऐ थां, बेली बेचै तेल बजारें, नेईं दांदे दा नां। वाह, वाह। इक बुढ़ै दिन रात बेचारा, दूआ मौज डोआ, केह् जीने दी शौक भला, फ्ही केह् जीने दा चाऽ। बहुत सुंदर। इक कमांदा, दूआ खंदा, इ'यै साड़ै साड़, तेल बगाना खल दूएं दी, उसी पराना नाड़। वाह, वाह, इ'यां गै। वाह। क्या बात, क्या बात है सर। इ'यां गै बस इस जुगै दा कोल्लू चलदा रोज, माह्नू बनेआ दांद बेचारा, नेईं सुझदी कोई सोच। क्या बात। मजबूरी दा बज्झा टुरदा, मट्ठी मट्ठी टोर, इस्सै कारण बनै लफंगा, इस्सै कारण चोर। चोर। विश्वासें दे खोपे अक्खीं, पुट्ठी चलदा चाल, बिच लचारी दे बज्झे दा एह् डाढे जंजाल। वाह। उस समाज दे जेह्ड़े प्रॉब्लम्स हियां, समस्या हियां, उं'दी अक्कासी दिक्खेओ। बेकारी दा डंडा पिच्छें जिसगी खिचदा जा, बेकारी दा डंडा जिसगी पिच्छें खिचदा जा, आस मना दी रूप तना दा सब किश तेल बना, फाकें आह्ला छांटा बजदा, तां बिंद कटोर बधा, सोची सोची उमर गुआंदा, नेईं लभदी कोई राह्। वाह। तिल तिल करियै जलै जुआनी, केह् जीने दा चाऽ। तिल-तिल करियै जलै जुआनी, केह् जीने दा चाऽ। एह्दे तेली ऐश मनांदे, एह् बज्झा करलाऽ। वाह। निक्के-निक्के ञ्याणे लगदे फाकें नै करलान, तां कोह्लू दे चक्कर डाह्डे अपनी चाल चलान। किन्ना चिर हुन कोह्लू चलने, माह्नू दांद खुआने, किन्ना चिर हुन मजबूरी नै अपनी टोर टराने, किन्ना चिर हुन झूठें विश्वासें दे खोपे पाने, किन्ना चिर हुन दांदे आंगू अन्ने चक्कर लाने, किन्ना चिर हुन बेकारी दा डंडा खिचदे रौह्ना, किन्ना चिर हुन मेदें आह्ला तेल बनाने पौना, किन्ना चिर हुन जुल्मां आह्ले छांडे पिट्ठी खाने, किन्ना चिर हुन फाके मरियै रज्जे होर रजाने। रजाने। वाह, वाह। बहुत अच्छे। बहुत खूब। किन्ना चिर हुन बेकारी दा डंडा खिचदे रौह्ना, किन्ना चिर हुन मेदें आह्ला तेल बनाने पौना, किन्ना चिर हुन जुल्मां आह्ले छांडे पिट्ठी खाने, किन्ना चिर हुन फाकें मरियै रज्जे होर रजाने, किन्ना चिर हुन घंगरेलें दी रुणझुण सुनदे रौह्ना, किन्ना चिर हुन आसें आह्ला जाल एह् बुनदे रौह्ना। किन्ना चिर हुन चक्कर लाने, किन्ना चिर हुन चक्कर गिनने, सारे किट्ठे आओ, इस कोह्लू दा बक्खर बन्ने कोला आप बचाओ। रूप जुगा दा बदला करदा, इक्कै पलटा खाना, भले खिनें दी गल्ल छड़ी हुन बिंद क जोर गै लाना। वाह। एह् ही कोह्लू कविता। और दूई कविता में तुसेंगी सना करनी आं, शीशा। वाह, ओह् बड़ा शैल भाव ऐ। बड़ी बखूबी कन्नै उ'नें अपने आप गी परखे दा ऐ और इ'यां स्हेई होंदा ऐ जे कवि गी आत्म साक्षात्कार होए दा और अपनियां बुराइयां, आत्म साक्षात्कार स्हेई मैह्ने च उ'ऐ होंदा जिसलै माह्नू अपनियां बुराइयां और ओह् पंछानी लैंदा कि में कुत्थै गलत आं, कुत्थै ठीक आं। कविता इस चाल्ली ऐ, शीशा। कु'न झांका दा शीशे अंदर, कु'न झांका दा शीशे अंदर, एह् कोह्दा परछामां? मेरा? में कदें बी नेईं होई सकदा। में ज्ञानी, दानी, पराक्रमी, दुनिया दा सच्चा उपकारी। एह् नेईं ओ मेरा परछामां। एह् कोई चोर लफंगा लब्भै, डाकू धाड़ू सेही होंदा ऐ। एह् निस्तेज नुहार, मुंहा पर कालख जन थोपी दी, पर कमरे बिच में गै कल्ला। पर कमरे बिच में गै कल्ला। एह् कु'न झांका दा शीशे च, एह् कोह्दा परछामां? मेरा? वाह, वाह। एह् ते कदें बी नेईं होई सकदा। मेरी अक्खीं दे इशारे नै रोज नमें इतिहास लखोंदे, मेरी हर गैं मंजल खुआंदी। में निष्काम भगत, मोह त्यागी, कवि, लखारी, सारी दुनिया लोआ मनदी। ना, एह् नेईं ओ मेरा परछामां। एह् कोई धोखेबाज फरेबी, बड्डा झूठा फफ्फड़ ताली, अक्खीं दे बिच भरी चलाकी, पर कमरे बिच में गै कल्ला। फ्ही कु'न झांका दा शीशे च, एह् कोह्दा परछामां? बहुत अच्छा, बहुत अच्छा। ओ अड़ेओ शीशा गैंदै दा, पैह्लें इसगी गोली लैना। पर सुनेआ कोई आखा दा ऐ, शीशे गी कैं गोला करना? कैं गोला करना? मना दी मैल। बहुत सुंदर। बहुत शुक्रिया। वाह, वाह। कविता बहुत ही अच्छी कविता लगी मी, एह् दवें कविता मी। बहुत अच्छी कविता। बहुत अच्छी। बहुत कमाल दी कविता। त्री कविता। साढ़े इस प्रोग्राम च अगले कवि न वेदपाल दीप होर। नहीं, इक मिनट, राजेश्वर जी। धन्यवाद नहीं आखेआ। हाली प्रोमिला होरें साह् लेआ बिच, हाली उ'नें पढ़नी ऐ। अजें में धन्यवाद ते आखेआ गै नहीं, अजें में thank U ते आखेआ गै नहीं। चलो, करो, करो, करो। अगर समां, अगर टाइम घट्ट ऐ ते कोई गल्ल नहीं, में दो नहीं, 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 पढ़ो, बड़ा टाइम। कविता खत्म होई। अच्छा, गैप आई जाना। बड़ा टाइम है, बड़ा टाइम। ठीक है। कविता दा नांऽ ऐ फेरी। में मेले रा जानू, में मेले रा जानू, मेला तेरा बी पंछानू, मेला तेरा बी ते मेला मेरा बी। मेरा बी। मेरा बी। अड़िये चल हां छोड़ तमामां, अड़िये बोल हां कस्सां जामां, भंबां मारै तेरै आंगन, तेरा दूर गेआ नेईं संगन, आपूं चाएं मल्हारें पाली, बाबला कीती ऐ टंडवाली, एह्दी टोर तेरै मन भांदी, ठुमकी ठुमकी पैर टकांदी, एह्दी गानी तरले पांदी, बलगै चिर नेईं कदें सवेरा। में मेले रा जानू, मेला तेरा बी पंछानू, मेला तेरा बी ते मेला मेरा। वाह, वाह। मेरे बाकफ रोसे नोरे, मेरे बाकफ भौर मसोरे, मैंह्दी आपूं तुद्द शंगारी, टैमै टैमै रात गुजारी, लाली नैनें दे बिच रणकै, भेत सनाया मनकै मनकै, झगड़ा अजें बी तेरा सजरा, आपूं रोल मकांदा गजरा, में ते आन खड़ोता फजरा, हुन ते मेला होया सेह्रा बी, में मेले दा जानू, मेला तेरा बी पंछानू, मेला तेरा बी ते मेला मेरा। सोह्ने झांझर करदी अड़ियां, रण कण रणमन पैरें कड़ियां, करदा फिरै मसूरत गजरा, ताने दिंदा जोबन सजरा, हुन ते सब छप्यालां मुक्कियां, छाती धड़कै नजरां झुकियां, तांगां सेजड़ुएं दियां हस्सन, फड़कन अंग ते बुल्लियां दस्सन। आमां बाह्में दे बिच, आमां बाह्में दे बिच बस्सन, लै टप्प परें हुन घेरा बी, में मेले दा जानू, मेला तेरा बी पंछानू, मेला तेरा बी ते मेला मेरा। वाह। सुनहा गुड़कन ढोल ढमक्के, आले मारन धोड़े धक्के, तरले पांदे रंग दंदासे, रमजां मारन सद्दां हासे, बलगन हट्ट सजे बंजारे, तेरे आंचल पाने तारे, इद्धर हासा उद्धर कजला, ना एह् बखला ना ओह् बखला, नचदा बरोसरी केह् टपला, तेरा चानन मेरा न्हेरा बी, में मेले दा जानू, मेला तेरा बी पंछानू, मेला मेरा बी पंछानू, मेला तेरा बी ते मेला मेरा बी। मेरा बी। संग निं स्हेलड़ियें दे कोला, भामें पिंड बड़ा बड़बोला, करनी कैसी अरजां गरजां, नजरां लैन पछानी मरजां। किस्सा होआ हून पराना, जानै इक इक ञ्याणा ञ्याणा, जेकर जानै तूं एह् क्हानी, एह् रुत्त सब कोई आनी जानी, झगड़ा अड़िये ऐवें जानी, साढ़ा जोगी आह्ला फेरा, में मेले दा जानू, मेला तेरा बी पंछानू, मेला तेरा बी ते मेला मेरा बी। बहुत अच्छा लग्गेआ मी, मजा आया सर पढ़ने च। और परतियै नमन इक बारी सारे मानजोग कवियें गी और मंच गी बी सर। बहुत बहुत शुक्रिया राजू सर। में हून आखेआ जो, thank U. ठीक ऐ, ठीक ऐ। नहीं, एक्चुअली सारे दो दो, सारे दो दो पढ़ा दे ना, दो दो पढ़ा दे सारे, फिर इस वास्ते थोह्ड़ा कंफ्यूजन होया। ठीक ऐ। साढ़े अगले कवि न वेदपाल दीप होर। कवितें गजलें दी गल्ल होऐ ते डोगरी दी गजल दे बेताज बादशाह वेदपाल दीप हुंदा नांऽ निं आवै, कि'यां होई सकदा? ऐसे कवि जि'नें डोगरी साहित्य रचने आह्लें गी इक बक्खरी गै दिशा दित्ती ते गजल केह् होंदी ऐ, कविता केह् चांह्दी ऐ, इस सोच कन्नै सारें गी प्रेरित कीता। तां गै ते दीप न जि'नें अपनी रचनाएं कन्नै डोगरी साहित्य च ऐसा दीप प्रज्वलित कीता जिस केई साहित्यकारें गी लिखना सखाया। उं'दी रचना सनाङन डाक्टर अरविंद रैना होर, जो आपूं बी बड़े अच्छे कवि होने दे कन्नै-कन्नै बड़ी खूबसूरती कन्नै कविता बी पढ़दे न। में साद्दा देआ करना डाक्टर अरविंद रैना होरें गी। बहुत बहुत शुक्रिया राजेश्वर जी। बचपन दी मासूमियत ते बेध्यानी गी लंघियै जिसलै मनुक्ख जुआनी च पैर रखदा ऐ ते सेही करदा ऐ जे दुनिया इक मेला ऐ, हिरख दा, रंगें दा, रिश्तें दा, ते किश मते गै संवेदनशील व्यक्ति जेह्ड़े कवि लखारी खुआंदे न, ओह् कन्नो कन्नी पतझड़ दी छेड़ बी सुनी लैंदे न। इस दमाजुड़पन दी मनोदशा बिच गै कविता दा जन्म होंदा ऐ। उस मुंढली कविता कन्नै में शुरू करना। धुप्पै दे पीले ओढनू च मूंह छपैली ऐ, धुप्पै दे पीले ओढनू च मूंह छपैली ऐ, रिश्में दी ढोली अंबर आपूं जा टली बसंत। क्या मंजर है। वाह, वाह, वाह। क्या बात है। धुप्पै दे पीले ओढनू च मूंह छपैली ऐ, रिश्में दी ढोली अंबरा भुंञां टली बसंत। उस बेल्लै महादेव दा बी त्रुट्टेआ ध्यान, उस बेल्लै महादेव दा बी त्रुट्टेआ ध्यान, जिस बेल्लै कामदेव ने आनी रली बसंत। क्या बात। मैंह्दी ने पीले हत्थ ते पीले न ओढ नू। मैंह्दी ने पीले हत्थ ते पीले न ओढ नू। घर घर चली बसंत ते गली गली बसंत। दिक्खी कुसै बमार दी पीली जेही नुहार। दिक्खी कुसै बमार दी पीली जेही नुहार। अक्खें च फिरदी रौंह्दी ऐ म्हेशा भली बसंत। वाह। आयु दियां पाबंदियां दुनिया च कुसै गी नेईं। आयु दियां पाबंदियां दुनिया च कुसै गी नेईं। आइयै दना खड़ोती ही, परती चली बसंत। क्या बात है। धुप्पै दे ओढनू च मूंह छपैली ऐ, रिश्में दी रोली अंबरा भुंजां टली बसंत। बहुत खूब। ते एह्दे कन्नै शुरू होंदी ऐ खज्जल खुआरी, कदें बाह्रली दुनिया, कदें अंदरली दुनिया दी, जेह्दे च कदें-कदें कवि, शायर लीरो लीर बी होई जंदा ऐ। उं'दी गजल सुनो। दुआर सुन्ने पसार खाली, ना रेही महफिल ना कोई साथी। दुआर सुन्ने पसार खाली, ना रेही महफिल ना कोई साथी। अजें बी मारा दा कोई आले, अजें बी ऐ कोई मस्त बाकी। दुआर सुन्ने पसार खाली, ना रेही महफिल ना कोई साथी। क्या बात है। दपैह्र हिसली गई सलगी सलगी, उठी गई संझ बलगी बलगी। वाह। दपैह्र हिसली गई सलगी सलगी, उठी गई संझ बलगी बलगी। सेई गे तारे जागी जागी, स्याने अक्की गे ठाकी ठाकी। दुआर सुन्ने पसार खाली, ना महफिल ना कोई साकी। लंगार कुर्ते दा हुन रेहा नेईं, एह्दियां होइयां लीरां लीरां। लंगार कुर्ते दा हुन रेहा नेईं, एह्दियां होइयां लीरां लीरां। ना हुन एह् उधड़ै, ना हुन सनोऐ, ना इसगी पौंदी ऐ होर टाकी। टाकी। दुआर सुन्ने पसार खाली, ना कोई महफिल ना रेही साकी। क्या बात। बेहाल खेतर नढाल चातक। चातक। बेहाल खेतर नढाल चातक, ते घाल सिप्पी कनी दे बाजा। वाह। बेहाल खेतर नढाल चातक, ते घाल सिप्पी कनी दे बाजा। असेंगी पीने दा मीना कैह्दा, केह्ड़ा निं बलगा दा जात जात बाकी। बाकी। सुन्ने पसार खाली, ना रेही महफिल ना कोई साथी। अजें बी मारा दा कोई आले, अजें बी ऐ कोई मस्त बाकी। दुआर सुन्ने पसार खाली। ते कदें-कदें बिच उमेद बी फलदी ऐ। इंतजारिया दी तरकाला, इंतजारिया दी तरकाला, आसा दे किश दिए बाला। आहा। क्या बात है। क्या बात है। क्या बात है अरविंद जी। वाह। परा भरोचा किस्सा मेरा, परा भरोचा किस्सा मेरा, दुख की छोड़ां सुख की ताला। क्या बात है, परतियै पढ़ेओ। दुख की छोड़ां सुख की ताला, दुख की छोड़ां सुख की ताला, इंतजारिया दी तरकाला। मन अकली छा बखरी आखै, मन अकली शा बक्खरी आखै, कुस दी मन्नां, कुस दी टालां। आहा। कुस दी मन्नां, कुस दी टालां, इंतजारिया दी। अरविंद जी, रिपीट करेओ। रिपीट करो, रिपीट करो। इंतजारिया दी तरकालां, परा भरोचा हिस्सा मेरा, परा भरोचा हिस्सा मेरा, दुख की छोड़ां, सुख की तालां। वाह, कमाल है। इंतजारिया दी तरकालां, इंतजारिया दी तरकालां। वाह। ते जेकर आस होऐ ते सबर बी I जंदा ऐ, सबर होऐ ते रस्ते बी निकलदे न। बहुत सुंदर। जद साढ़े पर उंदा ज्यादा किश जोर जबर होई जंदा ऐ, जद साढ़े पर उंदा ज्यादा किश जोर जबर होई जंदा ऐ, आपूं गै समझ आई जंदी ऐ, आपूं गै सबर होई जंदा ऐ। क्या बात है। साढ़े पर उंदा ज्यादा किश जोर होई जंदा ऐ। राह डिब खड़िब्बी पार करी जिंदड़ी दे नाड़ू ने बुज्झेआ। राह डिब खड़िब्बी पार करी जिंदड़ी दे नाड़ू ने बुज्झेआ। पद्धरे रस्ते पेदा पेइयै औखा किश होर सफर होई जंदा ऐ। वाह, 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 वाह। राह डिब खड़िब्बी पार करी जिंदड़ी दे नाड़ू ने बुज्झेआ। पद्धरे रस्ते पेइयै औखा किश होर सफर होई जंदा ऐ। आपूं गै समझ आंदी ऐ, आपूं गै सबर होई जंदा ऐ। बहुत। मन बेल्लै विपदाएं शा भलेआं गै निडर होई जंदा ऐ। माह्नू जेल्लै विपदाएं शा भलेआं गै निडर होई जंदा ऐ, तीला बी उसलै हत्थै च इक तेज तबर होई जंदा ऐ। वाह। आई जंदी, आपूं गै सबर होई जंदा ऐ। जद साढ़े पर उंदा ज्यादा किश होर सफर होई जंदा। बहुत खूब, सबर बहुत खूब। इक होर गजल दा मतला ते दो शेर। जीना बी अगर सोचचै, होंदी ऐ इक फटीक। ठीक। जीना बी अगर सोचचै, होंदी ऐ इक फटीक। जम्मने दी कोई तित्थ, ना मरने दी कोई तरीक। कोई तरीक, वाह। जीना बी अगर सोचचै, होंदी ऐ इक फटीक। जम्मने दी कोई तित्थ, ना मरने दी कोई तरीक। कोई तरीक। मौती ने खूसी लैना गै जे जिंदड़ी दा कलश। आहा हा, आहा हा। मौती ने खूसी लैना गै जे जिंदड़ी दा कलश। कलश। की घुट्ट घुट्ट पीने शा लाचै नी इक डीक। डीक। वाह, वाह, वाह। घुट्ट घुट्ट पीने शा लाचै इक डीक। डीक। बुज्झा ना में, सनाई नेईं सकेआं सबूरी गल्ल। बुज्झा ना में, सनाई नेईं सकेआं सबूरी गल्ल। अक्खर न बिंद सख्त ते गल्ल ऐ जरा बरीक। बरीक। वाह, बहुत खूब। अक्खर न बहुत खूब, बहुत खूब सर। गल्ल ऐ जरा बरीक। जीना बी अगर सोचचै, होंदी ऐ इक फटीक। फटीक। जम्मने दी कोई तित्थ, ना मरने दी कोई मरने दी कोई तरीक। वाह, वाह। क्या बात है, क्या बात। बकौल गालिब, बनती नहीं है, केह् आखदे न, सागरो बादा, बादा ओ सागर कहे बगैर। उंदी इक गजल ऐ। ओह् बी शराब बंडने दा कोई ढंग हा। ओह् बी शराब बंडने दा कोई ढंग हा। साढ़ी गै बक्खी। साढ़ी गै बक्खी साकी। हां। ओह् बी शराब बंडने दा कोई ढंग हा। साढ़ी गै बक्खी साकिया दा हत्थ तंग हा। वाह, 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 वाह। क्या बात है, क्या बात। वाह, ते शेर सुन। प्यालें मनोई त्रेह्, ना रस्सें बन्होया हिरख। हिरख। वाह। प्यालें मनोई त्रेह्, ना रस्सें बन्होया हिरख। माफक मिगी शराब ही, ना तेरा संग हा। वाह, वाह, वाह। एह् बी शराब पीने दा कोई ढंग हा। रौंह्दा हा भेस बदलियै, एह्दे च भेत हा। रौंह्दा हा भेस बदलियै, एह्दे च भेत हा। अस समझदे हे दीप गी फक्कड़ मलंग हा। ओह् बी शराब बंडने दा कोई ढंग हा। ढंग हा। साढ़ी गै बक्खी साकिया दा हत्थ तंग हा। तंग हा। वाह। अगर इजाजत होऐ ते उं'दी इक गजल होर सनाई देआं। की के इत्थै मस्त मलंगी दी गल्ल आई ते मस्त मलंगी बिच गै किश गूढ़े भेत बी जिंदगी दे समझ आने शुरू होई जंदे न, जि'यां इस गजल च। जड़ता दे दिए बिच इ'यां चेतनता बलदी आवै दी। जड़ता दे दिए बिच इ'यां चेतनता बलदी आवै दी। मौती दे न्हेरे चा जिंदड़ी दी लाट निकलदी आवै दी। जिंदड़ी बी इक बैरूपन ऐ, क्या बन्न सबन्नी टोरै दी। जिंदड़ी बी इक बैरूपन ऐ, केह् बन्न सबन्नी टोर एह्दी। बिच्चुआं उ'ऐ, पर समें समें पर रूप बदलदी आवै दी। आवै दी। जड़ता दे दिए चा चेतनता बी, पर जड़ता दे दिए चा जि'यां चेतनता बलदी आवै दी, मौती दे न्हेरे चा जिंदड़ी दी लाट बदलदी आवै दी। इतिहास धर्म दा जिन्ना ऐ, उन्नी गै आयु ईश्वर दी। जरूरी निं तुस इस शेर कन्नै सैह्मत हो, फिर बी इतिहास धर्म दा जिन्ना ऐ, उन्नी गै आयु ईश्वर दी। मिट्टी दी सृष्टि इस शा बी पैह्ले दा चलदी आवै दी। आवै दी। जड़ता दे दिए चा इ'यां चेतनता बलदी आवै दी। मौती दे न्हेरे चा जिंदड़ी दी लाट निकलदी आवै दी। एह् हे वेदपाल दीप हुंदे गजलें दे किश शेर जेह्ड़े में तुसें सनाने लेई चुने। वक्त थोह्ड़ा जेहा मता लेई लेआ राजेश्वर जी, प्रधान हुंदे कोला ते थुआढ़े सारें कोला। ते सुनने आह्लें दा बड़ा बड़ा धन्यवाद। शुक्रिया अरविंद जी, बहुत अच्छा। शुक्रिया सर, शुक्रिया, बहुत अच्छा सर। में चाहगा जे डोगरी संस्था दे प्रधान प्रोफेसर ललित मगोत्रा होर कार्यक्रम दे बारे च थोह्ड़ी सी लोऽ पान, ते कन्नै सर जेह्ड़ी कोविड-19 महामारी दे चलदे जिस बेल्लै कि साहित्यिक गतिविधियां ऑफलाइन बिल्कुल नहीं होआ करदियां, ते ऑनलाइन गतिविधि कन्नै साहित्य गी कुत्थे तक्कर बढ़ावा थ्होई सकदा ऐ, इस बारे बी थोह्ड़ी जी लोऽ पाई ओड़ेओ। राजेश्वर जी, तुं'दा बड़ा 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 शुक्रिया। ते गोश्ठी कवि गोश्ठी ऐ, मतलब अस कविता सुना करने आं, लेकिन तुसें इक सोआल इस वेले दे वक्त दा बी पाई दित्ता बिच। चलो, में ओह्दी बी थोह्ड़ी जेही गल्ल करी ओड़ना। हालांकि होई सकदा ऐ जेह्ड़े साढ़े श्रोता न, उं'दा मूड नेईं होऐ एह्कियां गल्लां करने दा, पर पैह्ले में एह् गल्ल आखना चाह्न्नां कि अज्ज तुसें दिक्खेआ कि डोगरी दे जेह्ड़े मुंढले शायर हे, जिनें अज्ज कोला 60-70 साल पैह्ले शायरी करनी शुरू कीती ही, उं'दी शायरी दा केह् म्यार हा? सोचने आह्ली गल्ल एह् ऐ। गल्ल एह् ऐ कि डोगरी किन्नी खुशकिस्मत ही कि डोगरी गी शुरू च गै इस किस्म दे शायर मिले, केहरि सिंह मधुकर, वेदपाल दीप, रामनाथ शास्त्री, परमानंद अलमस्त, यश शर्मा, पद्मा सचदेव, इ'यै नेह् लोक शुरू च गै डोगरी साहित्य गी मिले ते एह् डोगरी साहित्य दे लेई बड़ी खुशकिस्मती दी गल्ल ही। और असेंगी गर्व होना चाहिदा कि साढ़ा अपना जेह्ड़ा इतिहास ऐ, साढ़ी जेह्ड़ा अपना हेरिटेज ऐ, ओह् किन्नी समृद्ध ऐ, किन्नी रिच ऐ। इक गल्ल ते एह् ऐ, और असेंगी इस गल्ल दा म्हेशां ख्याल रौह्ना चाहिदा। साढ़े जेह्ड़े नमें लिखने आह्ले न, जेह्ड़े नमें शायरी करा दे न, उ'नें बी साढ़े इ'नें पराने शायरें गी सुनना चाहिदा, इ'नेंगी ध्यान कन्नै पढ़ना चाहिदा, ताकि ओह् इं'दे कोला बी जो प्रेरणा लेई सकदे न, ओह् लैन। पैह्ली गल्ल ते अज्ज बड़ा अच्छा रेहा एह् कार्यक्रम। अज्ज ते असें ज्ञानेश्वर होरें बी कश्ट दित्ते दा हा कि ओह् आन ते संचालन करन अज्ज दे इस कार्यक्रम दा, लेकिन उ'नें अखीरी मौके उप्पर आखेआ कि उ'नें कोई पर्सनल मजबूरी ऐ। ते में उस बेल्लै सोचेआ कि कु'न ऐसा व्यक्ति जेह्ड़ा इन्ने यकदम इस बेल्लै छोटे जे वक्त च, जेह्दे च इन्नी प्रतिभा होऐ कि ओह् सारी गल्ला गी सम्हाली लै। ते मी राजेश्वर सिंह राजू दा ख्याल आया। में आखेआ, इस मुश्किल दी घड़ी च में राजेश्वर गी आखी सकना, "भाई राजेश्वर जी, तुस आओ ते कार्यक्रम सम्हालो।" ते इ'नें सम्हालेआ। तो इसलेई, नेईं ते अस, ज्ञानेश्वर होरें बी साढ़े कन्नै होना। खैर, एह् गल्ल होई। हून दूई तुसें जेह्ड़ी गल्ल कीती ऐ, ओह् में बिल्कुल, कोरोना दा असेंगी बड़ा, बड़ा भारी नुकसान ऐ। इसलै लोक कल्ले न बैठे दे, लोक डिप्रैशन च न, हालात अच्छे निं हैन, इकनामिक कंडीशन बी अच्छी निं ऐ। साढ़े अग्गे पिच्छे लोक कोई जा दे न असेंगी छोड़ी छोड़ियै, और किन्ने गै लोक बमार न, दुखी हालत ऐ। लेकिन इस सारे दे बावजूद, और दूए कार्यक्रम बंद होई गेदे न, बिल्कुल कार्यक्रम निं होआ दे, जेह्ड़े अस पब्लिक कार्यक्रम करदे हे, ओह् नेईं होआ दे। लेकिन आखदे न ना भाई, हर जेल्लै कोई बुराई बी आंदी ऐ ना, ओह्दे बिच बी कोई थोह्ड़ी जेही अच्छाई दी कुतै कुतै कोई किरण लभदी ऐ। इस महामारी दे आने कन्नै इक जेह्ड़ा मीडिया ऐ, इलैक्ट्रॉनिक मीडिया, एह्दे कुछ रस्ते खु'ल्ले न, जेह्दे च इक रस्ता इ'यै जेह्ड़ा इसलै असें अपनाए दा। और एह् रस्ता एह् ऐ जेह्ड़ा अस कट्ठे मिलियै ऑनलाइन कार्यक्रम करी लैन्ने आं। इस कार्यक्रम करने दे, उ'नें कार्यक्रमें दे अपनी रौनक ही, अपना मजा हा। ऑडियंस सामनै बैठे दे होंदे न, बोलने दा, गल्ल करने दा अपना आनंद आंदा ऐ, ओह् इक संप्रेषण जेहा मिलदा ऐ। लेकिन इ'नें कार्यक्रमें दा बी अपना इक फायदा ऐ। ओह् एह् फायदा, इक ते इ'नें कार्यक्रमें गी दिक्खने आह्ले, सुनने आह्ले बड़े लोक न। एह् कार्यक्रम रिकार्ड होई जंदा ऐ, एह् कुतै यूट्यूब उप्पर होई जंदा ऐ जां कुतै साइट उप्पर होई जंदा ऐ। ओह्दे बाद तुस जदूं चाहो इस कार्यक्रम गी दिक्खी सकदे ओ, एह् परमानेंट रिकार्ड होई जंदा ऐ। तो इस तरीके कन्नै, और दूआ, एह्दे बिच तुसेंगी कोई बड़ा ज्यादा करने दी जरूरत निं पौंदी। तुस जित्थै बी आओ, अपने घर ओ जां जिस जगह बी आओ, उत्थुआं इस कार्यक्रम च पार्टिसिपेट करी सकदे ओ। दुनिया भर दे लोक तुं'दे कन्नै मिली सकदे न, ओह् मिलदे रेही सकदे न। इस तरीके कन्नै असें हून इस बेल्लै साढ़ी कोशिश होनी चाहिदी, राजेश्वर जी, जेह्ड़ी तुसें गल्ल पुच्छी ऐ, कि अस इ'नें हालात दा और एह् जेह्ड़ियां ऑनलाइन सुविधा साढ़े कोल हैन, इं'दा फायदा लेइयै अस साहित्य गी प्रमोट करने लेई केह् करी सकने आं। साहित्य दे हून कोशिश एह् कीती जा कि क्हानियां बी लोकें तक पजाइयां जान, कविता बी लोकें तक पजाइयां जान, और असें हून सैमिनार, सिंपोजियम बी इस्सै माध्यम च करने चाहिदे। और हालांकि ओह् जेह्ड़े सैमिनार, सिंपोजियम 50, 60, 100 लोकें तक रौंह्दे हे, हून जेह्ड़ा सैमिनार, सिंपोजियम करगे, एह् हजारें लोकें तक पुज्जना। असें इस गल्ल दा फायदा उठाना चाहिदा और एह्दे च असें उत्साह निं छोड़ना चाहिदा कि केह् करचै, ऐसे हालात बनी गे न। असें कोशिश करनी चाहिदी कि जैसे हालात साढ़े सामनै आए न, उसदा अस बद्ध कोला बद्ध फायदा लेइयै, बद्ध कोला बद्ध उसदे चा कुछ दिक्खियै, भई इसी अस किस तरीके कन्नै इस्तेमाल करी सकने आं, असें इस्तेमाल करना चाहिदा। और मते हारे लोक उसगी करा दे बी हैन। साढ़ी डोगरी संस्था पासेआ बड़ी कोशिश ऐ कि अस हून जि'यां एह् कार्यक्रम ऐ, जेह्दे च अस तुसें पराने कवियें दी रचना सना ने आं, जां अग्गें तुसें क्हानीकारें दियां क्हानियां सनाइयां न, जां अग्गें सनागे, इस किस्म दे कार्यक्रम उत्थै नेहे होई सकदे। जेह्ड़े अस पब्लिक कार्यक्रम करने आं, उत्थै ना इ'यै नेह् कार्यक्रम कदें सोचे गे, ना इ'यै नेह् कार्यक्रम कदें होए। तो इक नमां दिशा बी खु'लदी ऐ, नमें आयाम बी खु'लदे न। असेंगी हर हालात च अपनी क्रिएटिविटी जिंदा रक्खनी चाहिदी। अस राइटर लोक आं, बेसिकली क्रिएटिव आं। असें सिर्फ कागज पैन उप्पर गै क्रिएटिविटी निं दस्सनी चाहिदी, असें माध्यम उप्पर बी क्रिएटिविटी दस्सनी चाहिदी। असें जेह्ड़े रस्ते न, एह् जेह्ड़े मीडियम न, मीडिया ऐ, एह्दे उप्पर बी अपनी क्रिएटिविटी दा इस्तेमाल करना चाहिदा कि इसी अच्छे कोला अच्छे तरीके कन्नै कि'यां इस्तेमाल करी सकचै। राजेश जी, तुसें मिगी मौका दित्ता ते में एह् गल्ल कीती। में वापस माइक तुं'दे हवालै ते इस कार्यक्रम दी बागडोर तुं'दे हवालै करना। अग्गें चलाओ। शुक्रिया सर। कार्यक्रम दे अंत च में हून डाक्टर चंचल सिंह होरें गी निवेदन करना जे रस्मी तौर पर सारें दा धन्नवाद। शुक्रिया राजेश्वर जी। जि'यां कि तुसें गी पता ऐ कि अज्ज जेह्ड़ा कार्यक्रम जेह्ड़ा डोगरी संस्था ने जेह्ड़ा करवाया ऐ, एह् हा सुर्गवासी जेह्ड़े वरिष्ठ डोगरी कवि हे, उं'दी कविताएं दा पाठ। और एह् जेह्ड़ा पाठ जेह्ड़ा करने आह्ले हे, एह् बी बड़े मंझे दे जेह्ड़े कवि हे, उ'नें कीता ते बड़ा गै अच्छा जेह्ड़ा प्रोग्राम जेह्ड़ा होया। और जि'यां कि में पैह्ले शुरुआत च आखां कि जि'यां सर होरें, ललित सर होरें आखेआ ऐ कि जेह्ड़े प्रोग्राम पैह्ले अस कमरें च करदे हे, ते ओह् इक कमरे तक्कर महदूद रौंह्दे हे, ते हां, जेह्ड़ी प्रैस रिलीज जंदी ही, ओह्दे कन्नै थोह्ड़ा लोक अखबारें च दिक्खी लैंदे हे जां फोटो कुतै दिक्खी लैंदे हे। लेकिन हून जेह्ड़े साढ़े प्रोग्राम जेह्ड़े होआ दे न, एह् दूर दूर तक्कर जेह्ड़े लोक जेह्ड़े दिक्खा दे न। जि'यां अस अपने इस प्रोग्राम दी बी अगर गल्ल करचै, ते साढ़े कन्नै डाक्टर अरविंद होर जुड़े दे न, एह् इंडिया च निं हैन, एह् बाह्र दा, विदेश दा साढ़े कन्नै जुड़े दे न। इ'यां अस बड़ी, हां, इ'यां कुवैत च न, ते इ'यां अस दूरों दूर बी जेह्ड़े कवि लोक न, उ'नेंगी अस अपने प्रोग्राम च जेह्ड़े जोड़ी सकने आं। और अज्ज दा जेह्ड़ा प्रोग्राम हा, एह् बड़ा गै अच्छा प्रोग्राम हा। इसी जेह्ड़े साढ़े जेह्ड़े पढ़ने आह्ले जेह्ड़े कविता दा जेह्ड़ा पाठ कीता, जेह्ड़ियां गजल जेह्ड़ियां पढ़ियां, ते ओह् बी बड़े मजेदार, मजा आया पढ़ियै, सुनियै, क्योंकि ओह् जेह्ड़े साढ़े जेह्ड़े एह् जेह्ड़े कवि जेह्ड़े हे, जेह्ड़े वरिष्ठ जेह्ड़े साढ़े कवि न, ओह् समझो कि कताबें च इसलै समझो कि बंद होए दे। हां, पढ़ने जिसलै कताब मिलदी ऐ ते पढ़ने आं उ'नें दी, जेह्ड़ियां परानियां जि'यां पढ़ी दियां असें गजलां पढ़ी दियां, लेकिन हून जिसलै असें इं'दे माध्यम कन्नै जेह्ड़ियां सुनियां न, ते ओह् ते मजा आई गेआ बड़ा ज्यादा। जेह्ड़े साढ़े श्रोता जेह्ड़े जि'नें सुनियां न, उ'नें बी बड़े काफी देर दे जेह्ड़े न ओह् जुड़े दे साढ़े कन्नै, समझो कि सुना दे हे। और में इं'दा सभनें दा बड़ा बड़ा शुक्रिया करदी आं। जि'यां कि जेह्ड़ा शुरुआत जेह्ड़ी ऐ, ओह् बेगाना होरें, सुशील बेगाना होरें रामनाथ शास्त्री हुंदी गजल कन्नै कीती, ते उ'नेंगी थोह्ड़ी प्रॉब्लम ही, ओह् सेह्त ठीक निं ही, उ'नें जाना बी ऐ ही चैकअप आस्तै, ते उ'नें बी बड़ा अच्छी जेह्ड़ी गजलां पढ़ियां उं'दियां रामनाथ शास्त्री हुंदा, उं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। फिर ओह्दे बाद विजया हुंदी बारी आई, ते विजया हुंदा दा कमाल गै, जिसलै ओह् अपने सुर च गांदियां न, ते ओह्दा ते क्या कहने। और इं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। और ओह्दे बाद ललित सर होर, ओह् ते कविता दी, ओह् ते इक जान पाई दिंदे न जिसलै ओह् बोलदे न। ते सर, तुं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया, तुसें परमानंद अलमस्त हुंदी कविता जेह्ड़ियां न, दोबारा तुसें ताजियां करवाई दित्तियां। और प्रोमिला मन्हास होर, और इ'नें जेह्ड़ी कोह्लू कविता पढ़ी जां जेह्ड़ी शीशा कविता पढ़ी, ओह् मिगी अपनी कविता बी थोह्ड़ी थोह्ड़ी चेता आई गेई, जेह्ड़ी लीकरां कविता ही। और तुं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया प्रोमिला जी, तुसें बड़ियां अच्छियां कविता जेह्ड़ियां न कि तुं'दी जेह्ड़ी कविताएं दी जेह्ड़ी चोन जेह्ड़ी कीती दी ही, तुसें बड़ी अच्छी कविता जेह्ड़ियां चुनी दियां हियां उं'दियां, मधुकर हुंदियां। और डाक्टर अरविंद जी, तुं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया, तुसें वेदपाल दीप हुंदे जेह्ड़ियां गजलां जेह्ड़ियां सनाइयां सानूं, और उसी गाइयै सनाया जेह्ड़ा, ओह्दे कन्नै ते नंद गै बज्झी गेआ। और राजेश्वर सिंह राजू जी, तुसें जेह्ड़ा प्रोग्राम जेह्ड़ा कंडक्ट कीता, बड़ा अच्छा, बेहतरीन तुसें कीता, तुं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। और साढ़े कन्नै मैडम बीना होर बी जुड़ी दियां हियां, बीना गुप्ता, जेह्ड़ियां साढ़े डोगरी संस्था दियां वाइस प्रेसिडेंट न, उं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। और जेह्ड़े साढ़े ऑनलाइन फेसबुक उप्पर सानूं जेह्ड़े दिक्खा दे, जेह्ड़े साढ़े प्रोग्राम जेह्ड़े सुना दे, साढ़ा हौसला जेह्ड़ा बधांदे न प्रोग्राम दिक्खियै, ते उं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। और में उं'दे अग्गें इक एह् रिक्वेस्ट करां कि तुस प्रोग्राम ते दिखदे ओ, लेकिन उसी मते कोला मता शेयर बी करा करो, तां कि साढ़े जेह्ड़े प्रोग्राम न होर लोकें तक, मते लोकें तक पुज्जन, ते साढ़ा बी हौसला जेह्ड़ा कि ओह् बधै। पवन हुंदा बी शुक्रिया करो। और पवन हुंदा बी, पवन हुंदा ते मता ज्यादा शुक्रिया, क्योंकि ओह् सानूं जेह्ड़ा एह् आह्ला जेह्ड़ा प्लेटफार्म जेह्ड़ा ऐ, ओह्दे कन्नै सानूं जोड़ियै रखदे न। ते उं'दा ते बड़ा बड़ा शुक्रिया पवन जी, तुं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। और में दोबारा जेह्ड़ा तुं'दा सभनें दा बड़ा बड़ा शुक्रिया करनी आं कि तुं'दे कारण जेह्ड़ा साढ़ा जेह्ड़ा कि प्रोग्राम जेह्ड़ा कि सफल होंदा ऐ। अस होर साढ़ा हौसला जेह्ड़ा बधदा ऐ कि अगले प्रोग्राम बास्तै अस होर जेह्ड़ा कि त्यार होई जन्ने, जिसलै तुस साढ़ी इन्नी हौसला अफजाई करदे ओ। बड़ा बड़ा शुक्रिया तुं'दा सभनें दा। शुक्रिया जी, चंचल। अच्छा जी, सारें दा बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया।